वो आदमी का पेट में दर्द होगा, तकलीफ होगी, वो हारे मर गया, हारे मर गया, वा बीरबानी थी, लेगी उसने दिखाण खातर, जानकार डॉक्टर था शहर में। उड़ै जाके डॉक्टर भी आसे पासे देखण चलेगा किसे नै, उड़ै घणे बेड पड़ी थी, वो उसके ऊपर लोटा दिया। भगवान की महा कुदरती, वो लोटा में तेरे पेट में दर्द था ना, उसमें चैन हो गया और ऊपर चाला था पंखा, नींद आ गई। अर एकदम न्यू मुंह बाल्या अर वा डॉक्टर नै टोण जा री। बोला, "जी, तावले भाज लो, एक बार कत्ती जी लिकड़ण हो रहा, चिल्ली मारै, मर गया, मर गया।" वो डॉक्टर आ गया, इतने बोला, "कहाँ, कित लोटा है?" बोला, "जी, हो रहा।" उसने सोची, वो मुंह पाड़ रहा था ना, मुंह खुल गया उसका, हाँ, नींद आ गया। हाँ, खोल लिया। आ गया था, कत्ती मरण नै हो लिया ना, जब लाई सै। बोले, "यो तो मर गया।" न्यू कही ना, जब उसकी आँख खुल गई। हाँ। बोले, "डॉक्टर साहब, क्यों झूठ बोलो सो?" अब बोला, "मैं जीवण लाग रहा।" अर बीरबानी इतनी सादी, वो तो बोला उसका हाथ मारा, "तू," बोले, "चुप रह।" बोला, "मन्या।" बोले, "डॉक्टर न्यू कहण लाग रहा मर गया।" बोले, "बेटी, जो कहण दे, मैं तो जीऊँ सूं।" बोले, "जीवण का तन्नै घणा बेरा डॉक्टर नै, डॉक्टर न्यू कह मर गया तो मर गया। जीवण मरण कित डॉक्टर बतावैगा?" बोले, "बोली जा बेटी।" बेटी चोद की, बोले, "और मरण तै भी आगे और के होगा?" बोले, "तेरा के हो जाएगा?" बोले, "अच्छा, मरण तै भी आगे हो जाएगा के मर के मैं?" कहीं जा, बोला, "क्या मैं डॉक्टर इतने न्यू नहीं कह लेगा ना कि जीवै है, ले जा, इतने कत्ती ना ले जा।" बीरबानियां की अर आपस में मर्द बीर की घणी लड़ाई रहा थी। उड़ै तो वो लड़ झगड़ के घर नै छोड़ के चले गया। जाके भाई जंगलां में अर पहाड़ां में भगवान का भजन करण लग गया, कति उस पर जम गया, आए ना। तपस्या में जम गया करड़ा। हाँ। बहुत सच्चे मन तै भक्ति करी, शिव जी भोला राजी हो गया। प्रकट होकर नै बोला, "भोलू, मांग ले जो कुछ मांगणा हो, वो ही मिलैगा। पर," बोला, "भाई, एक बात बता दूँ।" बोला, "जो तन्नै मिलैगा ना, तेरी बीरबानी नै उसतै दूणा मिलैगा।" फिर सोचे, तेरी बेटी दो बड़ा चक्कर में पड़ गई। बहनचोद वा तो लड़ाई करके घर तै काढण आली है। उसने सब, बोला, "जी, डट जा, सोच लेण दे थोड़ी वार।" बोला, "सोच ले।" थोड़ी वार में न्यू बोला, बोला, "जी, मन्नै अधमरिया कर दो।" कत्ती मर जाएगी जी, बनाई बात। बोला, "मन्नै अधमरिया कर दे।" दादा। भाई, हाँ। हाँ, सुना। ना, ये बात करा, बीरबानियां नै कहण में लड़ाई मत। ना, ये चुटकले हैं। तू ही सुना। चुटकले हैं भाई। हाँ, कह। तीन जणियां ने तपस्या कर ली, यो रखो आप, हाँ, सारा आयो। हाँ। तीन जणियां ने बढ़िया तपस्या कर ली। और शिव जी महाराज प्रकट होके बोले, "भाई, वरदान तो मैं दे दूंगा, पर एक एक मिलेगा, दूसरा वरदान नहीं मिलेगा। या खोल होगी।" बोला, "ठीक है।" एक घणा टोटे में मर रहा था, उसने तो धन धन दिखा, न्यू बोला, "मन्ने तो धनवान कर दे।" बोला, "ठीक है, तथास्तु।" हाँ। एक जणा न्यू देखा था, सारा गाम ब्याह गया, तू रह गया, बोला, "मेरा ब्याह करा दे।" हाँ, हाँ। न्यू बोला, "तथास्तु।" और तीसरे ही जब बारी आई, न्यू बोला, "महाराज, न्यू बता दे, हाँ। न्यू बता दे, वो एक का वरदान है कि दो है?" बोला, "एक वरदान, एक।" न्यू बोला, "रे मांग ले, ढंग का मांग ले, किमे ये तो डूब लिए।" न्यू बोला, "ढंग का यो है, मेरा वरदान यो है, नौ से कर दे ये।" मन्ने ये नहीं सुहांदे। हाँ, ये नहीं। हाँ। ये काट दे फिर सोच। हाँ, ना, चलन दे। ये अपना रे पिटारा ठाडा भरया ना दादा। चलो, सुना, सुना। हाँ। म्हारे, ये तो असलियत है भाई, ये नकली नहीं है। अरे, वो चुटकला बन जाए। म्हारे एक चाचा छोरा है सुसु। और एक ताऊ का है, उसका नाम जय भगवान, पानीपत रे। कोई फंक्शन था, मैं चल्या गया। वो मैं तो पिया पाया ना करूँ, वो किमे शौक पाणी करे हैं। बैठे उस सुसु बेटा बेचारा सादा है, उसका मजाक कर रहे। छोरी चोद। म्हारे खानदान में पैदा हो गया कमीण, एक लफ्ज नशे में रट्टा ला रे। म्हारे खानदान में कड़े पैदा हो गया, न्यू में कहन ला रे। न्यू मैं चला गया, म्हारे सुसु तेरा मजाक कर रहे हैं के? और उनकी मेज माज के नीचे हाथ लागे, न्यू उछाल दी, उनका सारा सौदा खंड गया। हाँ। और बेरा के कहे, वो न्यू कहे, बोला, "मैं इन कमीणा पैदा हो गया। मन्ने बेरा हुंदा ना, पारले में तो पड़ के नाड़ तोड़ा के मर जाऊं रे।" मगर तू ठीक सै, ये गलत सै। पहले इनडायरेक्ट बात बहुत कहा करते। आखिर न्यू डायरेक्ट न्यू ना कहते। यहाँ हमारे गांव की बात सै, बहुत साल पहले की बात सै, पहले ये खुले नोरे बहुत हुआ करते न्यू। हाँ। न्यू की न्यू आड़ा जन से धीरे वो कदा फेंकी तू भी। जो डाट सी लार तै खुला नोरा था। और जड्डा दिन थे वो उसमें सुवा दिया मेहमान। भाई वो इब रजाई पतली थी, रात नै वो जड्डा मर गया बहुत करड़ा। पर तड़के आदमियां नै होक्या के बरे चा दूध लिया है, पर उसने न्यू ना कही कि भाई मैं जड्डा मर गया, कदे इसमें ये बेइज्जती बेइज्जती की बात करें। हाँ। भाई वो जिक्र चलामते चलामते अर उन्हों पांडु आ जगह बोला, "अरे पांडु कड़े मरे थे?" हाँ। बोले, "ये तो उड़े हिमालय में उड़े गले थे।" बस फिर एकदम कहे के ओ मेहमान, बोला, "छोरी चोद के इतनी दूर कट्टण का," बोला, "इस नोरे में आ जा, एक रात में तोड़ो ले।" रे बोला, "बेटे, वो जड्डा मर गया, रा दूध ले," बोला, "बात तुम कह दी अपना तो।" बोला, "उड़ा इतनी दूर कट्टण गए थे, इस नोरे में आ जा, बोले, एक रात में तोड़ो ले।" दादा, एक जने के नंगड़ बंगड़ आदमी, नहाण खाण ने कुछ नहीं, खेत में जा रहा, और वो घर तै दो रोटी रे एक गंठा बांध ले गया, अगले भाई पेट तो भरना है। और घणा बड्डा चौधरी गाम का साहूकार जड़े नौकर काम करे, वो चाल्या जावे, रुक्का मारया, "अरे सतीश आइए एक बार।" वो आया तो बारी ही, पर धक्का करके बुला लिया, उसने रोटी खो ली थी। आ गया वो, आ गया, तो न्यू बोला, "भाई रोटी खा ले।" बोला, "ना, मैं खा रहा हूँ।" इब वो छप्पन भोग खाणी आदमी, और वो गंठा रोटी, और न्यू दिखा आधी तो खाए ली, डेढ़ रोटी हाथ पर रह रही। और क्या ना उड़े बैठ के खाण का के हिसाब बना रहा, वो तो खेत में काम कर रहा, वो तो खावेगा, वो आणिया क्यों खाओगा? सतीश नाट गया। दादा धक्का हा करके न मान्या ना, बोला, "ना, ना, एक तो खाणी पड़ेगी ना।" आधी रे उसका हाथ पर वो आधा गंठा रोटी धर दी, धर दी तो उसने टूक तोड़न दे। और एक तीसरा आदमी आ गया, बोला, "अरे, के कर रहे हो?" ने बोला, "देख, छोरी चोद मांग मांग के टूक खाण ला।" ओ, के दो मारे थप्पड़। मैं जो इतना धक्का करके तो मेरे ती है रोटी दी, मन्ने बेहुदा बताओ। बाबा आ गया, बाबा। अर उस घर में वो पांच चार जने थे, ब्याह होए ना था। माँ मर गई थी, एकले थे। अर वो सारे खेत में जा रहे, वो एक जना रह रहा, उसकी ड्यूटी लागे, "भाई तू रोटी पो लिए।" वो चून और वो ओसण लाग रहा, बाबा आ गया, बोला, "घालिए।" माई, बोला, "माई कोनी, मैं हूँ।" बोला, "तू है तो तू घाल दे।" इतनी करके ना वो गिलास पानी का धर रहा था ना बराबर में, लोटा पानी का, चून ओसण खातर, वो सारा गेर लिया और वो चून थोड़ा, पानी घणा। न बोला, "बाबा, बाबा, नाश हो गया, थोड़ा चून गेरिए इसमें।" वो बाबा का सारा चून गिरवा लिया, न बोला, "ये बाजार से।" हाँ, इसे भी पानी। भोलू नहीं है मंदिर में, भोलू, हाँ। भोलू पहले दारू पिया करदा। दारू पिया करदा, और वो उसके गेल पड़ लिए, घर आले भी, कुणबा आले भी, के खोट हो गया बेरा ना, बोला, "अरे भोलू वो गया, वो गया।" एक आगे एकला ए खड़्या था, और वो भोलू भाज्या जा, और पाछे वो गाम भाज रहा। वो भोलू ती बोल्या, "भोलू भाज, तेरे गेल तो आण ला रे, भाज।" नु बोल्या, "मैं तो भतेरा भाज रहा हूँ, इन फूफ्या ने डांट।" ओकी बेबे ने लठ ठा लिया। "अरे ढेठ, तू तो नुकसान करया, फलाण धिकड़े।" नु बोला, "बेबे, मेरे ना मारिए, मेरे मारे कीड़े पड़ के मर रहे।" मेरा ने के कह दे, भोलू दे ही जाए। सुना दे दादा जी। दो तीन कट्ठे फेंक दिए मन्ने। पहले नाम भी न्यू आया दे दादा। न्यू आया, न्यू आया। अनारो, हाँ। केलो। हाँ, वो जी पता भूल गया, भूल गया नाम। अंग्रेजो। पहले तो सुना। हाँ, संतरो। हाँ, हाँ। पतासो। हाँ। वो फल भी कोनी, वो हो रहे के में। हाँ, बर्फी पेड़ो, ये नाम। बर्फी। हाँ। हाँ। थानेदारी की सुना दे कि मैं और कि मैं ना ठहंदी तो। थानेदारी के के है, वो जो है ना, वीआईपी ड्यूटी पुलिस लाइन में कट्ठी हो रही सारी फोर्स, शुक्र देते हैं। तो वो काम उसका मां बतलाण लाग रहे, वो साज ने दर्द रूपी को बात करण लाग गए, किते किते ते। बोला, "रे भाई, म्हारे तो राजस्थानिया की तफ्तीश त्यागी थी, उसमें जोटा लाग गया।" वो दूसरा बोला, "मेरा उसमें," न्यू करके। और एक पहलवान था, वो पहलवान तो वो कुश्ती करे, लाइन में हाजिर रहा करे। हाँ। वो कुश्ती जीत जीत कर वो प्रमोशन होकर थानेदार बन गया। उसके तिल से भीजण लागे, तेरी बाहण का दे दूं, थानेदार तो तू बन लिया। तू ले ना जरा। अर तुआड़े के ये तो बच्चे लूट के खा ली ना तो दुनिया। तो भी थाने में आएगा, सिफारिश करवा को भी जा लगा थाने में। पर बेचारे न्यू बेरा था ना काम का, लिखण पढ़ण का के अर के ना। लाग गया उड़ै तो गाम बांट दिया करें भाई, ये गाम इस धोरै, ये गाम में काम यो करेगा, यो करेगा। एक गाम में एक की काटड़ी कोरी थी, वो ढूंढेगा, उन्हें फिर कई महीने पाछै जाण पड़गी। यारी वो बोल्या उस ताईं, जिसकै थी, बोल्या, भाई, या तो मेरी काटड़ी है, मेरी दे। बोल्या, ना भाई, 800 रुपये चराई दे। बोल्या, अरे चराई दे दूं तो मेरी के हुई है? तो बोल्या, मैंने मोल करी होगी। बोल्या, ना दूं, उनके कई बार रोले हो लिए थे। फिर उन्होंने दरखास्त थाने थूणे में दे दी, को जानकार मिल गया उसका। बोल्या, अरे वो न्यू मेरी काटड़ी ना देता, बेटी चोद, न्यू कहा, इतने रुपये चराई के लूंगा। बोल्या, तू न्यू मत कह खोगी। पुलिस वाला तो उल्टी बात कह दे ना। हाँ। बोल्या, तू कह दे, मेरी काटड़ी चोरी होगी, और चोरी उसने कर ली। हाँ। बोल्या, ससुरा के काटड़ी भी देगा और भी देगा के मैं। दे न्यू कहे पाछे, वो उड़ै थाने में बुला लिए। वह बीर, फिर गाम के बोल्या, ये कट के मरेंगे भाई, इनका समझौता करा दो। वो काटड़ी भी हाँक ले गए। अब जी देख लिया काटड़ी, इसकी इतने थाने में बाड़ दी। थाने में बाड़ दी। जाते रो दरखास्त दे दी उनने रो, मुंशी दा बोल्या रै, या तो भाई यो गाम तो उस पहलवान धोरै है। हाँ। उस ताईं दरखास्त दे के बोले, लो जी, यो देख ले, मुदई मुदला, अर गैल बरामदगी तेरी मर्जी, चाहे पर्चा दे, चाहे राजीनामा करा दे, क्यूकर करने फिर में सही। हाँ। आगी तफ्तीश। वो बैठ गया उड़ै भाई बगड़ का मार जो है ना, मेज के ऊपर वो कागज धर के कार्बन कुर्बन ला, पर बेरा लिखण का था ना। लिखणा के? बस मोज तो इसके अंदर बस कर कर उठ के बोला, अच्छा भाई, कहानी बताओ, उन्होंने सारी कहानी बता दी। अक जी, न्यू न्यू बात सै, के मन न्यू एक पेन ठाया, पर लिखणा ना होता के मैं। हाँ। बोला, करते हैं भाई थोड़ा, बोला, एक बार चाय पी लेते हैं, फिर चाय की दुकान कान्या चला गया, उड़ै का आगे बाद चाय पीण लागे, बोला, ले भाई, बताओ शुरू। उन्हें फिर बता दी। चाय पीते हैं और फिर बोला, सिगरेट पी लेते हैं, हर एक सिगरेट वो लिया। गाम का नाम उनके चौगरदे घांटेगा, कदे भीतर चले जा, कदे बाहर ने अंदर घोट मारेगा उसकी सिगरेट की। और वह उड़ै बैठ लिया, जब बोला, भाई, शुरू तै बताओ। न्यू न्यू ना हांड्या और उड़ै बैठते फिर सांझ कर दी। फिर सांझ कर दी और जान गया। अक ना भैया, तो पुलिस केड़े ही काटड़ी कुछ ना दिवाओ, कुछ नहीं। वो कती झुंझला गया रो, न्यू ना हांड कर उड़ै बैठते हैं, फिर उसने कही ना जिस दिन छपे, ले भाई, बोले, ये बताओ तुम शुरू। और झुंझला गया, जो बोला, तन्नै 100 बार बूझ लिया साहब, हमने मेरा हक पुलिस कुछ ना दिवाओ, केर के ना। हाँ। फिर बताओ, बोला, फिर बताओ कब? पर बेइज्जती महसूस कर गया। हाँ। पर फिर वो कागज काढ़े, उन कागज पर के लिखणा ना आवे। ना आवे तो सोची बढ़िया चक्कर छो उठ रहे, न्यू बेइज्जती हो ली। हाँ। और किसा ना पार बसाई, जब वो काटड़ी बेचारी भूखी तिसाई खड़ी थी। उन्हें भी का तळै खड़ी करया, किते कते घाम अर छां के मां। जा के अंदर उठ के कुर्सी पर तै काटड़ी गिट्टी पकड़ ली। गिट्टी पकड़ कर न्यू हला दी, पहलवान था ऊपर नै काच दी। न्यू बोल्या, छोरी चोद के की। बोल्या, असल में तो तू खोई क्यों थी? अरे बोल्या, खोगी तो पाई क्यों बेटी चोद की? अर पा भी गई तो न्यू हला के, ठा के, अर बगा बोल्या, बैठ चोद, मेरे गल में क्यों गली? बचा बोल्या, तेरी बहन। बिना काम में यो तो मसला हो जाता, के करें? बोला, ना बोला। असल तो खोई क्यों थी? अरे खोई नहीं हैड़ी मल, हैड़ी मल नाम का पहलवान। हैड़ी मल, हाँ। बोला, हैड़ी मल, बढ़िया कुश्ती लड़े, पर साइज छोटा था। ठाडे पहलवान के हाथ मिला दिया। और वो ठाडे पहलवान ने के करया, भर के कोलिया दरटा दिया। न्यू बोले, रे हैड़ी मल, हैड़ी तै ला, पंजे टिकाए ना। बोला, रे हैड़ी मल, गाम कट्ठा हो रहा। हैड़ी मल, हैड़ी मल करके मैं न्यू बोला, हैड़ी मल के पंजे तो ना टिक रहे। हाँ, हैड़ी जब लाओ तो पंजे टिक। हैड़ी तो जब लाओ ना, पंजे टिक रहे हो। तो कई बार म्हारे पंजे ना टिकण देंदे आप, और करा के बड्डे हो, धमका दे हो।